में समाना, आ जाना तू मेरे पास, दूंगी इतना प्यार मैं। कितनी रात गुजारी है तेरे इंतजार में। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गितेश आप मन के स्वागत करत। और संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, हमर साथ में कोन हावे? बिसाहिन धुरू। जी हाँ संगवारी हो, बिसाहिन धुरू, जेकर बारे में आज जानना चाहबो और एकर से हमन कुछ कुछ बात भी करबो। तो अपन थोड़ा से परिचय देवो। अभी आने वाला जो वीडियो है ना संगवारी हो, ये हमर हीरोइन होने वाला है, है ना। और इकर जो है अभी ना, मैं एक चीज आप मन ला बता देता हूँ कि ये जो है ना गाना बहुत जबरदस्त गाथे। इकर आवाज की अगर बात करें ना संगवारी हो, तो बिल्कुल एक बार अगर सुनहू ना तो बार बार सुनते रह जाहू, ऐसे टाइप की इकर आवाज हावे। तो सबसे पहले तो एकर नाम जानना चाहबो, ठीक है, मैं अपन डाहर ले बोल देहूँ, लेकिन एकर से भी जानना चाहबो, ठीक है, तो बताओ फिर। मोर नाम हवे बिसाहिन ध्रुव, मैं रहिथंव चरोटा मा। जी जी। अउ पढ़े हवं नौवीं। नौवीं क्लास में पढ़े हवे। अउ मोर यही कि मैं गाना गाथंव बहुत बढ़िया। जी जी। कला हवे, अउ ये कला ला आगे बढ़ाए कोशिश करू तुमन हा। हाँ, बिल्कुल संगवारी हो, ये जैसे बोलत हे ना कि कला ला आगे बढ़ाना है, तो बिल्कुल सपोर्ट करहू, ठीक है। लाइक, शेयर और सब्सक्राइब तो जरूर कर दो, काबर तुमन जितनी शेयर करहू, उतनी ज्यादा ये मन ला प्राथमिकता मिले और साथ साथ ये आगे बढ़े के एला एक मौका देवा, ठीक है। तो जैसे कि आप मन जानत हो बिसाहिन ध्रुव कि जो गाना के जो आप जैसे गाना गात हो, है ना, ये कब से गाना स्टार्ट करे गए हो? मैं हा नाइन्थ पढ़े ना हो ना कोर्रा में, हाँ। तब से मैं पता नहीं रहिस कि मोला का, काबर कि मोरो में इतना सुंदर कला हवे करके तब से आगे बढ़त गिस हवे, मतलब कि आसपास के लोग मन जानत गिस हवे। अच्छा, मतलब तोहर जैसे गाना गाए के स्टार्ट करे हो, स्कूल लाइफ से करे हो, है ना? हाँ, हाँ। मतलब ओकर पहली, मतलब ऐसे कोई ये नहीं रही, मतलब रुचि वही टाइम से होइस आप मन ला, हाँ। है नहीं? तो सबसे पहला गाना के अभी स्टार्टिंग कैसे करे हो, मतलब कैसे गाए हो, का मतलब मंच में जाके गाए हो डायरेक्ट कि ऐसे मतलब गुनगुनाते रहे हो? नहीं, ऐसे गुनगुनात रहे हवन, तब ना सहेली मन सुने ना, तब बोले कि ये बिसाहिन तो बहुत अच्छा गाना गाथे, ऐसे करके। तहन बोलथे, "चल गाना सुना," करके, तब से हम त ठीक है संगवारी हो, जैसे कि ये बतात हे कि बहुत अच्छा, जब ओकर संगवारी मन ला पसंद आ सकथे, त हमन ला काबर पसंद नहीं आही? तो हमन एकर मुंह से कम से कम एक ठो गाना के प्रस्तुति करवाथन, है ना, और एकर से सुनना चाहथन। तो एक आठन कम से कम हमर दर्शक मन के लिए एक ठो गाना। हाँ, सुनाबो ना। हाँ, चलो ठीक है, तो एक ठो गाना कम से कम सुना दो। क्यों एक पल की भी जुदाई सही जाए ना। अरे वाह, वाह। क्यों हर सुबह तू मेरी सांसों में समाना, आ जाना तू मेरे पास, दूंगी इतना प्यार मैं। कितनी रात गुजारी है तेरे इंतजार में, कैसे कहूँ जज्बात मेरे, मैंने खुद से भी ज्यादा तुझे चाहा है। मोहब्बत बरसा देना तू, सावन आया है, तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। जी। सबसे छुपा के तुझे सीने से लगाना है, प्यार में तेरे हद से गुजर जाना है, इतना प्यार किसी पे पहली बार आया है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन सुने हो ना, तो मोला तो बहुत अच्छा लगिस, आप मन ला भी बहुत अच्छा लगिस होही। और ऐसने मतलब एक ले सेक गाना हावे, जेमे इतना रुचि लेथे और इतना जबरदस्त आवाज हावे संगवारी हो। और डांस ला अगर बात करन तो डांस तो अभी खैर नहीं दिखा सके, लेकिन डांस भी एला आथे बढ़िया से, है ना। और बाकी आप मन हा हमर चैनल के साथ में बने रहो, ऐसे नया नया वीडियो लेके आप मन के पास में आबो। तब तक के लिए गुड बाय।